पालनहार आपन कोख से अन्न उपजाए के जीव जगत कर भूख मिटाए के इस जहां के चलायमान राखी, रोर कोख में गाछ वृक्ष के जन्म दे के हमर रक्षा करत ही। पानी कर अथाह भंडार अपने मनक कोरा में विद्यमान आहे, जे जीव जगत कर प्यास बुझाथे। हमरे छुआ पुता मन अपन के गोर लागत ही, सेवा जोहार करत ही, तुहर फुल है। हरे बोल। अब हमें प्रकृति पूजा कर पूजा अर्चना करो, ओके ध्यान देव। हे प्रकृति देवता, तुम इस धरती में रहे वाला सब जीव जंतु के ऑक्सीजन देवेला। तुम अमीर गरीब छोट बड़ जाइत पाइत कर भेद नी कइर के एक समान रूप से हमरे जीवन के चलायमान राखेला। अपने जड़ी बूटी से जीव जंतु के स्वस्थ राखेला। अपन फल फूल अनाज के खियाए के सृष्टि कर पालन करेला। अपन छाव में थकल मुसाफिर के जगह देवेला। संसार कर सभी जीव के आश्रय देवेला। हमरे सोब छुआ पुता अपने के गोर लागत ही, सेवा जोहार करत ही। फूल फूल। अब हमें वायु देवता के पूजा करो। हे वायुदेव, इस जीव जगत का प्राण देने वाला, जीव के चलायमान रखने वाला, सबके एक समान देखने वाला, हमें अपने के गोर लागत ही, सेवा जोहार करत ही। फूल के बने। अब हमें जल पूजा करो। हे जल देवता, इस चराचर जगत के जीवन दाता, सृजनहार, पालनहार, प्यास बुझैया, अपने की दया कृपा से यह जीव जगत चलायमान आहे। नदी, तालाब, कुआं, झील, समुद्र में अपन आश्रय देकर प्रकृति के संतुलित बनाए के राखी। हमरे मन सभी छुआ बुता गोर लागत ही, सेवा जोहार करत ही। जल के हम चढ़ावा ले ओहर ठन जेठन बैठा से जेठन फिर जेके कटिक इच्छा बनल थे कटिक से मन कटिक जावा और पानी लई देवा और बाकी मन जेठन हम से जेठन रही देवा और चले। अब हमें अन्य प्रकृति देवी देवता मन पूजा करो। हे अग्नि देवता, अन्न देव, ग्रह नक्षत्र देव, चंद्र देव, हम सब सेवा देवता मन अपने के गोर लागत थी, सेवा जोहार करत थी। प्रकृति का सब देवी देवता आज भादो कर एकादशी में हमरे सुख शांति समृद्धि भाईचारा प्रेम समरसता बंधुत्व कर अपने मन से कामना करत थी कि हमरे इन जीवन जीव कर मतलब पूरा हो जाए। हमरे के इतना दौलत ना देव कि घमंड आए, इतना शक्ति ना देव कि अहंकार हो जाए, हमरे के इतना ज्ञान ना देव कि हम प्रकृति से भी बड़ा हो जाए। हे देवाधि देव प्रकृति शक्ति, हमरे के इतना ही दे देव कि हमर जीवन सफल हो जाए। फूल बांटल बाद कहानी शुरू होवे। कहानी समाप्त होए कर बाद जितना अवल भाई बहन मन करम देव के धूप कर साथ पूजा और दर्शन करे, जितने भीड़ और मन दूध पुरस मना है तक जाएगी गड्ढे है दे चढ़ाए दे। अब इस दरमियान में उपासरियन मन जे खड़ा होए के गीत गावे सके भी मैं रोल मनक सामने कर सुने चाहूँ। उपासना मन खड़ा होए के कहे कि गीत के गावल जाए। श्री वृंदावन में लामी करम लाए गाड़ली रे। श्री जन्ना कर अंगना में गाड़ली गाड़ली गंवार के देले समतुल भाई पूजवा मेरे सौरो बैठ गेल रे पूजवा में। गाड़े के तो गाड़ली, सेवे के तो सेवली, पावले रे कोमड़ा ऐसन बेटवा के पावली। ई गाना के गाते गाते सात भावे उपासिन मन लगाए। उकर बाद, पूजा के बाद उपासिन मन से जमा करल प्रसाद वितरण है। प्रसाद वितरण के बाद सब सहयोग से बनल प्रसाद और चाय बांटल जाए। कहीं कहीं पर कहानी हाड़ी कर प्रचलन है। उपासने मन कर्तव्य दिन भर उपास रखें और करम देव कर गुणगान में दिन बिताएं। शाम समय के फूल लोड़ें तोड़ें, फूल भी सात भरन कर जुटा जाए। नहाए धोए के करम आवे, नया वस्त्र धारण करें, अपने के सुंदर ढंग से सिंगराएं। तले करम कर पूजा हवे। प्रसाद कर बाद राई हुए मिलजुल के करम कर गुणगान हवे। इकर संग में हमन संकलन करता मन कोनो विसर्जन विधि के हम बता हैं, लेकिन लोगे हमें ये सुना थी और करम कर कहानी की हमें अब शुरू कर थी रोहित। ध्यान से सुनाओ। बहुत पहले कर बात है कि एगो बहुत बड़ा नो नगर है। वो नो नगर में एगो बहुत बड़ा 100 कड़ा है। 100 कड़ा कर मतलब बहुत धन संपत्ति वाला आदमी, जेकर नाम रहे साधे। सहदेव बड़ा होए जाए करते हैं, उनके 100 झन साधे बूढ़ा कहत रहे। बुढ़िया हर एक साधे बुढ़िया कहत रहे। उस साधे बूढ़ा कर सात को बेटा रहे। उस सात में से करम से सातों बेटा के साधे विवाह शादी सुंदर ढंग से कर रहे। साधे कर परिवार कर जिंदगी बहुत सुंदर बीतत रहे। दूर दूर तक उकर वन बिजनेस चलत रहे। एक बार कर बात है कि साधे विवाह करन कर बाद साधे अपन बेटा हरमन के घर कर जिम्मेवारी सौंपे। तब 100 भाई मिल के आपन वन बिजनेस के आगे बढ़ाए के सोचें। फिर यह विचार करें कि हमें मंगल देश जा, अपन बड़े बगिया में अपन मन सामान लाई के छोटे भाई, जेकर नाम धर्मा रहे, के घर कर देख रेख और आयु आबा कर सेवा ले घर में छोड़ दें और छो भाई घर से निकल जाएं। जाते जाते बहुत दूर चल जाएं। गाढ़ा में बे डूबे तो गाढ़ा में सुतें, डिब्बा में बे डूबे तो डिब्बा में सुतें, जंगल में बे डूबे तो जंगल में सुतें, शहर में बे डूबे तो शहर में सुतें। रांधते खाते कितना महीना या कितना वर्ष कर बाद मन मलंग देश पहुंच लें और अपन सामान के बेच भैंस के जे भी खरीद बिक्री करे रहे, उनके देख लेने और फिर अपन मनक बैल बगिया में लाई के अपन नोह नगर घूरे लागले। घूरे से पहले छो भाई विचार करें कि जे डहर में जल्दी घर पहुंचब, से डहर में चलल जाए और उसने डहर में घूरे लागले। जे लेखन जाए में उमन के समय आई रहे, तेहे लेखन घूरे में भी समय लागत है। उसने रांधते खाते पीते घर घुरत हैं। आते आते कितना महीना या कितना वर्ष कर बाद यह महीना भादो महीना कर कुंजरिया एकादशी के अपन नोह नगर में पहुँचलें। समय लगभग 9 बज रहे, रात कर 9 बज रहे। करम कर पूजा पाठ समाप्त रहे। नोह नगर पहुँचल कर बाद उमन अपन घर यानी कि महल में नी पहुँचलें और एक गज कर नीचे डेरा डाललें। बड़ भाई, जेकर नाम कर्मा को कहे, तेरे भाई मन, इतना दिन बाद हमें मलंग देश से घर आवत ही, कितना अच्छा होता हमरे मन के नैवेद्य के। यानी कि बड़ भाई के लेतन छोट भाई हर मन के कहलक। छोट भाई हर मन कहलें, ठीक कहथिस दादा। सब हर हाँ में हाँ मिला रहे। तब बड़ भाई हर अपने से छोटे के कहलक, जारे तो घर में आई बाबा के बताई देबे हमें जे हमके कुशल मंगल मलंग देश जाय के वापस हुई रही, हमें फलना जगह में आही जे हमके बड़ भाई के लेक आवे। छोट भाई कहलक, हाँ दादा, मैं जात हूँ। और घर आवे लागलें। जब घर पहुँचलें तो उ अकबकाय गेलक। देखत है कि अंगना में एगो गछ कर डायर करम कर डायर है के, लेकिन उमन के एकर पता नखे, क्योंकि इमन कर मलंग जाल बाद साथो एकर शुरुआत कर रहे। गाड़ल आहे छोटका मांदर के बजात है और सातों गोतनी डैड़ जोराए के नाचे के लायक रहे। साधो और साधेन बुढ़िया कुर्सी में बैठ के देखत हैं। लोग नगर कर माए बहन छुआ पूता भाई बंधु सबे दलान चारों चरगुदा बैठ हैं। अपने आई बाबा जग जाए के गोड़ लागो थो अबा, गोड़ लागो थो आयो कहलक, मुदा कोई भी उनके आशीष नहीं देने और नहीं पूछने। करम देव कर ऐसा महिमा देखो, गोड़ लागत हो करम देव, सेवा सेवा करम कर सेवा बुद्धि के कहे।